सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। वित्त मंत्री सीतारमण आज सतवां बेर संसद में पेश करतन बजट। मानक के आधार पर बिहार के विशेष राज्य के दर्जा न देवल जा सका है, कहलक केंद्र। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संसद में कहलन कि विपक्ष हमर आवाज दबावल चाहा है। देश भर में 15 अगस्त के किसान सभे करतन ट्रैक्टर मार्च। बिहार के डिप्टी सीएम सम्राट चौधरी कहलन कि सुल्तानगंज से लेके देवघर तक कांवरिया सभे लेल बनावल जाए फोर लेन सड़क। नेम प्लेट मामला में सुप्रीम कोर्ट देलक आदेश, दुकान में नाम लिखना जरूरी न है। पहिलका सोमारी के उमड़ल बाबाधाम में कवरिया सभे के भारी भीड़। नीट यूजी परीक्षा पर फैसला आज ले तक सुप्रीम कोर्ट। बीपीएससी द्वारा आयोजित टीआरई तीसरा चरण के परीक्षा कल खत्म हो गए। एकरा में 57 गो फर्जी मुन्ना भाई कैल गेलन गिरफ्तार। हरियाणा के अंबाला में एगो सैनिक माय सहित परिवार के 5 सदस्य के कर देलक हत्या। कमला हैरिस हो सका थन अमेरिका में राष्ट्रपति चुनाव के उम्मीदवार। इजरायली सेना देलक आदेश कि फिलिस्तीनी गाजा के मानवीय क्षेत्र के जल्दी से जल्दी खाली कर देवे। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति ट्रंप के हत्या के प्रयास के समीक्षा लेल पैनल गठित कैल गेल। गया जी के डीएम डॉक्टर त्यागराजन कैलन बैजूधाम श्रावणी मेला के उद्घाटन। दरियापुर गुरुआ रोड के कैल जाए चौड़ीकरण। जयप्रकाश नारायण अस्पताल गया में अल्ट्रासाउंड के सुविधा तो है, बाकी रोगी के जांच न कैल जाए, ऐसा शिकायत भेटाइल है। सीताकुंड भीड़ से 256 बोतल दारू लदल एगो कार पुलिस कैलक जब्त। और अब कुछ खेल के समाचार। फ्रांस में 33वां ओलंपिक खेल के उद्घाटन ऐसे तो 26 जुलाई के कैल जाए, बाकी वहां पर खेल 2 दिन पहले से शुरू हो जाए। महिला एशिया कप में आज भारत के मुकाबला नेपाल से होए। पेरिस ओलंपिक के बाद संन्यास ले लेतन भारतीय हॉकी के गोलकीपर पीआर श्री राजेश। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।